Assalamu alaikum. Now I am going to talk about Wittgenstein philosophy on language. ठीक है. So basically Wittgenstein, Lord Ludwig Wittgenstein basically belonged to Australia, Vienna. ठीक है. वो कंट्री आहे जंहिंजे बेसिस ते वर्ल्ड वार 1 लॻी हुई. ठीकु. सो ही पंहिंजा ई 2 बुक्स थो लिखे. हिकिड़ो टेसिटस लॉजिका फिलोसॉफिस जंहिंजी इंग्लिश में मीनिंग थी थिए ट्रिटीज़ ऑन लॉजिक एंड फिलोसफी. उन में ही हिकिड़ा लैंग्वेज जे बारे में डिस्क्रिप्शन्स थो ॾिए. बाद में जेको ही ऑन लैंग्वेज फिलोसफी जो सेकेंड बुक थो लिखे. उन में ही पंहिंजे पाण खे रेक्टिफाए थो करे. हाणे असां सेकेंड बुक जी डिस्क्रिप्शन था ॾिसूं. ठीकु आहे. So Wittgenstein's philosophy of language is complex and multifaceted. In his early work, he focused on the idea of language as a system of representation. फर्स्ट वारे बुक में छा थो चए त असां लैंग्वेज उन लाइ यूज़ कंदा आहियूं त असां पाण खे रिप्रेज़ेंट करे सघूं. While in his later work, he shifted towards a more pragmatic view of language. Here are some key aspects of Wittgenstein's philosophy of language. ठीकु आहे. फर्स्ट नंबर ते ही ॿुधाए थो त लैंग्वेज गेम्स. For example, Wittgenstein argued that language is not just a set of fixed rules but a collection of language games that are played in a specific social context. ठीक है. फर्स्टली ॿुधाए थो त लैंग्वेज जेका आहे उहा गेम्स वांगुरु आहे. ठीकु आहे. वर्ड गेम ब्रॉडर आहे. डिफरेंट काइंड्स जूं गेम्स थींदियूं आहिनि. हिकिड़ियूं हूंदियूं आहिनि इंडोर गेम्स, हिकिड़ियूं आउटडोर गेम्स, हिकिड़ी फिज़िकल हेल्थ लाइ हूंदियूं आहिनि, हिकिड़ियूं वरी मेंटल हेल्थ लाइ हूंदियूं आहिनि. सिमिलरली ही चवे थो त लैंग्वेज बि गेम्स वांगुरु हूंदियूं आहिनि ऐं उहे फिक्स्ड न आहिनि. उहे कॉन्टेक्स्ट जे हिसाब सां पंहिंजी सोसाइटी जे हिसाब सां चेंज थियूं थियनि. ठीकु आहे. फॉर एग्ज़ाम्पल इच लैंग्वेज गेम has its own rules and conventions that determine how language is used and understood. For example, the language game of giving direction has different rules than the language game of telling a story. For example, इनखे ESP वांगुरु था सम्झूं त हर डिसिप्लिन जो पंहिंजो हर सब्जेक्ट जी पंहिंजी वोकेबलरी आहे ऐं उन वोकेबलरी खे पढ़ाइण जो मैथडोलॉजी बि अलॻि आहे. ठीकु आहे. सिमिलरली विटगेनस्टीन बि चवे थो त हर लैंग्वेज जो पंहिंजी वोकेबलरी आहे, पंहिंजो कॉन्टेक्स्ट आहे, पंहिंजा नाम्स आहिनि. ठीकु. ऐं हिकिड़े ई मतिलबु स्पेसिफिक रूल्स खे असां एड करे ऐं लैंग्वेज खे न सिखी था सघूं न ई पाण खे रिप्रेज़ेंट था करे सघूं. ठीकु. मुख़्तलिफ़ कॉन्टेक्स्ट में वेंदासीं त असांजी लैंग्वेज जा नॉर्म्स ऐं कन्वेंशन्स चेंज थींदा ऐं असांजी लैंग्वेज जी मीनिंग बि चेंज थींदी, रिप्रेज़ेंटेशन बि चेंज थींदी. ठीकु आहे. सो लैंग्वेज इज़ जस्ट लाइक अ गेम. नंबर 2 में ही चवे थो त मीनिंग इज़ यूज़. ठीकु. लैंग्वेज में कंहिं बि लैंग्वेज खे मीनिंग था हलियूं ऐं मीनिंग जो छा फ़ाइदो आहे. विटगेनस्टीन emphasized that the meaning of a word or phrase is determined by its use in specific language games. He rejected the idea that words have fixed universal meanings and instead focused on how words function in different contexts. ठीक. For example, the word run can mean different things in the context of a race, a machine or a nose. ठीक. Similarly, जीअं कॉन्टेक्स्ट थो चेंज थिए तीअं वर्ड्स जी मीनिंग बि चेंज थी थिए. ठीकु. हिते ई चवे थो त हर वर्ड खे तव्हां अलॻि अलॻि फॉर एग्ज़ाम्पल मीनिंग ॾींदो न त उहो पर्टिकुलर इंडिविजुअल वर्ड जी मीनिंग अलॻि थींदी. सिमिलरली साॻी वर्ड खे अगरि सेंटेंस में यूज़ कंदो त उनजी वरी मीनिंग अञा ई अलॻि थी वेंदी. अञा ई इन्हनि ॿिन्ही शयुनि खे कंहिं ॿिए कॉन्टेक्स्ट में यूज़ कंदो. फॉर एग्ज़ाम्पल पाकिस्तानी वर्ड्स खे जर्मनी में वञी यूज़ कंदो त अञा ई टी मीनिंग थींदी. ठीकु आहे. ऐं हीअ त एग्ज़ाम्पल थो ॾिए रन जो. रन माना भॼणु. रन मीन्स ऑपरेट ऐं रन अ नोज़ मीन्स हैविंग फ्लू. अच्छा. नंबर 3 आहे प्राइवेट लैंग्वेज. Wittgenstein challenged the idea of private language, arguing that language is inherently social and cannot be understood in isolation. He argued that language gain its meaning through public shared practices and that there cannot be private meanings or experiences that are inaccessible to others. ठीक है. देन ही ॻाल्हाए थो त लैंग्वेज जेका आहे उहा सोशल प्रॉपर्टी आहे. ठीकु आहे. डायनामिक प्रॉपर्टी आहे, कॉन्टेक्चुअल प्रॉपर्टी आहे ऐं इहा वक़्त सां गॾु कॉन्टेक्स्ट सां गॾु एंड प्लेस टू प्लेस इहा चेंज थींदी रहंदी. ठीकु. अगरि केरु चए थो न मुंहिंजी पंहिंजी लैंग्वेज आहे, मुंहिंजी पंहिंजी क्रिएशन आहे, मां मतिलबु मुंहिंजी हीअ प्राइवेट लैंग्वेज आहे त उहा भली हुनजी प्राइवेट हूंदी बट उहा वरी बि लिमिटेड हूंदी उन ई माण्हू ताईं. ठीकु आहे. फॉर एग्ज़ाम्पल बेस्ट फ्रेंड जी लैंग्वेज उहा हूंदी आहे जेके ॿ बेस्ट फ्रेंड आहिनि उहे पाण खे ई सम्झी सघंदा. ठीकु आहे. हाणे उन्हनि जी लैंग्वेज क्रिएटिव त आहे बट उहा सोशली एक्सेप्टेबल न आहे. सही.
अच्छा, उन खां अलावा मदर एंड डॉटर जी लैंग्वेज पंहिंजी आहे ऐं सन एंड फादर जी लैंग्वेज पंहिंजी आहे, ठीकु आहे। बट उहे असां नेशनल इंटरनेशनल लेवल ताईं नथा खणी अची सघूं त हीअ जेके नाम सान असां पंहिंजे घर में यूज़ था कयूं तव्हां बि यूज़ कयो, ठीकु आहे। ईअं न थींदो। लैंग्वेज उहा हूंदी जेका सोशली फ्लैक्सिबल डायनामिक हूंदी, कॉन्टेक्चुअल बेस्ड हूंदी, सही आहे। सो उन टर्म खे अगरि असां ॾिसंदासीं लैंग्वेज खे त इहो ब्रॉडर टर्म आहे, इन जो हिकिड़ो एस्पेक्ट प्राइवेट आहे, सही आहे। अच्छा, लास्टली ई ॻाल्हाए थो लैंग्वेज एंड रियलिटी। विटगेन्स्टाइन क्वेश्चन द रिलेशनशिप बिटवीन लैंग्वेज एंड रियलिटी, आर्ग्यू दैट लैंग्वेज डज नॉट सिंपली मिरर or represent the reality but actively shapes our understanding of it. He believed that language is a tool for navigating the world and its meaning is tied to our practical engagement with the world. ठीकु, लास्ट में ही छा थो चवे त असां उहा ई लैंग्वेज ॻाल्हाईंदासीं जेका रियलिटी बेस्ड हूंदी, सही। फॉर एग्ज़ाम्पल हिते ई ॿुधाए थो त उहा लैंग्वेज इज़ अ टूल, उहो टूल आहे कम्युनिकेशन जो जेको नेविगेट कंदो आहे वर्ल्ड ऐं उनजी मीनिंग बि प्रैक्टिकल इंगेजमेंट में ई ॾींदो, ठीकु आहे। असां कॾहिं बि उहे शयूं मतिलबु हवा में त ॿुधाईंदा आहियूं कहिड़ा बि वर्ड्स वग़ैरह हूंदा त लंबी लंबी छोड़ ते, पर मोस्टली उहे शयूं हूंदियूं आहिनि जेके असांजी प्रैक्टिकल लाइफ में इन्वॉल्व हूंदियूं, ठीकु आहे। हर टाइम असां लंबी लंबी कोन छोड़ींदासीं। सो कंक्लूजन छा थो निकिरे, विटगेन्स फिलोसफी ऑफ लैंग्वेज हैज़ हैड अ सिग्निफिकेंट इम्पैक्ट on fields such as linguistics, philosophy of mind, and philosophy of science. His emphasis on the social and contextual nature of language has influenced our understanding of how language functions and how meaning is connected. ठीक है। कंक्लूजन में विटगेन्स्टाइन फिलोसफी छा थो चवे त लैंग्वेज जेका आहे उहा मल्टीफेसेटेड आहे, इंटरडिसिप्लिनरी आहे ऐं उहा मतिलबु पंहिंजो रोल छा में प्ले थी करे, फिलोसफी ऑफ माइंड में, फिलोसफी ऑफ साइंस में, ऐं लैंग्वेज सोशल आहे, कॉन्टेक्चुअल आहे, डायनामिक आहे ऐं इहा जीअं प्लेस टू प्लेस लोकोमोट थींदी त उनजी मीनिंग में ऐं रोल में चेंजिस ईंदा, ठीकु आहे। थैंक यू सो मच। अगरि ॻाल्हि सम्झ में न अचे त पुछी सघो था, बाक़ी लाइक कमेंट शेयर सभु शइ हिते ई वीडियो में ई कयो, ठीकु आहे। थैंक यू सो मच।